भेजले बानी नया साल के तोहफा पढ़ली हो कहीं तू जाके लोटा। भेजले बानी नया साल के तोहफा पढ़ली हो कहीं तू जाके लोटा। मिले आजा मौका मिलल बाद सुतारे हो। सुन ना गिरिटी भेजला जवन ससुरबा सोइया पकोड़ा ले बारे हो। गिरिटी भेजला जवन ससुरबा सोइया पकोड़ा ले बारे हो। गिरिटी भेजला जवन ससुरबा सोइया पकोड़ा ले बारे हो। खुश हो लगता कवनो बनल बा जासूस हो। हमरो ये लगता सच याद तोहर बहुत सतावे हो। कोडी जा तो चलिया बगावे हो। सोनी के दर्द करता रे कपारे हो। सुना गिरिटी भेजला जवन ससुरबा सोइया पकोड़ा ले बारे हो। गिरिटी भेजला जवन ससुरबा सोइया पकोड़ा ले बारे हो। गिरिटी भेजला जवन ससुरबा सोइया पकोड़ा ले बारे हो। पकोड़ा ले बारे हो। मिक्स बाय सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो ब्रह्मा मोर गोपालगंज। पिया जो वाला हमसे बाड़े नाराज हो। ले के लाठी दे दो ना साज हो। अरे ऐसा ना करे हो ना खाना खोइले खीसे हो। कोहिया वो कृष्ण की ऋषि हो। बात बात पलोर काहे लागे लुढ़ारे हो। तो का करे गिरिटी भेजला जवन ससुरबा